प्रणाम भोजपुरी समाज। आज लेटेस्ट अपडेट के बारे में बात करी जाए सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी के गाना के लेके। आज कुछ समय पहले सुपरस्टार पवन सिंह जी के छोट भाई श्री अमित जी से बात भइला और वहाँ से पता चल है कि हमनी के आरा वाला जौन गाना बड़ुए वो गाना के शूटिंग हो चुकल बा। वो गाना के पोस्ट प्रोडक्शन के काम चल रहा बा। वो गाना बहुत ही जल्द बड़ा लेवल पे ओकरा के रिलीज कइल जाई। वो गाना के उम्मीद बा कि मंगलवार से पहले वो गाना के टीजर आ जाई और टीजर अइला के एक दिन बाद या 2 दिन बाद रिलीजिंग डेट बता देवल जाई। वो गाना के रिलीज कइल जाई फुल वीडियो के संगे। वो गाना के रउआ लोग आनंद लेब। तब तक फिलहाल टीजर के आनंद लेवे के बा। अब वीडियो इतना माने विधिवत तरीका से जबरदस्त तरीका से ओकरा के शूट कइल गइल बा। ओकरा में इतना ना काम बारीकी से कइल गइल बा कि वीडियो एकदम हाई लेवल के होई। हाई लेवल के ए से होई कि उ गाना आरा के नाम से उ गाना बनल बा। तो आरा पवन सिंह जी के जान ह, आरा पवन सिंह जी के शान ह। आज पवन सिंह जी जौन भी बड़े, जहाँ भी बड़े, जैसे भी बड़े, वो आरा के देन ह, आरा के माटी के देन ह, वो अपन जन्मभूमि के देन ह। तो आरा वाला गाना के कुछ विशेष तरीका से शूटिंग कइल जा रहा बा। यही के चलते वो गाना के आवे में अभी तक इतना टाइम लागल बा। वो गाना के शूटिंग में इतना समय लागल बा। तो वो गाना जब समय इतना ले ले बा तो माने जाहिर सी बात बा कि वो गाना के दम होई। वो गाना में दम हो माने धुआं उड़ा दी। जब वो गाना आई तो एकदम धुआं उड़ा दी। और जनता के तैयार रहे के बा, वो गाना के प्यार देवे के बा। ऑडियो के रुआ लोग खूब बढ़िया प्यार देनिया, तो टीजर के भी वैसे ही प्यार देवे के बा। और जब गाना आ जाए तो बस एकदम गर्दा उड़ा देवे के बा। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।